जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं मीनल तिवारी। झीरम श्रद्धांजलि दिवस के मौका म बस्तर के झीरम घाटी म शहीद होए जनप्रतिनिधि, सुरक्षा बल के जवान मन के संगे संग नक्सली हिंसा म पाछू बछर म शहीद होए सबो झन ला आज श्रद्धांजलि दे गीस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज जगदलपुर म झीरम स्मारक स्थल पहुंच के शहीद कांग्रेस नेता, कार्यकर्ता के संग अपन जान गंवइया सुरक्षा बल के जवान मन ला श्रद्धांजलि दीन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज जगदलपुर दौरा के बेरा कुमरावंड गांव के कृषि महाविद्यालय परिसर म शहीद गुंडाधुर के प्रतिमा के अनावरण करिन। प्रवर्तन निदेशालय, ईडी कोति ले प्रदेश म कथित शराब घोटाला म गिरफ्तार कारोबारी त्रिलोक सिंह ढिल्लन के आज रिमांड बेरा सिराए के बाद 14 दिन के न्यायिक रिमांड म जेल भेज दे गे हे। भाजपा अल्पसंख्यक मोर्चा के प्रदेश कार्य समिति के रईपुर म होए बैठका म प्रदेश अध्यक्ष शकील अहमद ह किहीन कि बूथ स्तर म स्थानीय लोगन ले भेंट करे बर विशेष अभियान चलाए जाही। मिट्टी अउ जल संरक्षण म वन विभाग कोति ले रईपुर म एक कार्यशाला राखे गीस। एमा देश के आने-आने राज्य के वनाधिकारी मन संग केंद्र सरकार के वानिकी विशेषज्ञ मन ह प्राकृतिक संसाधन ल सुरक्षित करे खातिर गोठबात करीन। प्रदेश ल क्षय रोग ले मुक्त बनाए बर एक विशेष अभियान चलाए जाथे। एमा मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रईपुर म निक्षय रथ ल झंडी देखा के रवाना करीन। सुकमा जिला म आने-आने हिंसक घटना म शामिल रेहे के आरोप म दू झिन माओवादी मन ह आज पुलिस के आगू आत्मसमर्पण कर दीन। उहें, बीजापुर जिला के चेरपाल गांव म पुलिस ह माओवादी मन तक अमराए जात चाउर के 100 ठिन बोरी ल जब्त कर ले हे। आदिवासी जीवन ले जुड़े वाचिक परंपरा के संरक्षण अउ संवर्धन खातिर जनजाति वाचिकोत्सव आज ले नवा रईपुर के आदिम जाति अनुसंधान अउ प्रशिक्षण संस्थान म शुरू होगे हे। अउ मौसम विभाग ह अवइया 24 घंटा म मुंगेली, जांजगीर चांपा अउ रायगढ़ जिला म लू चले के चेतावनी दे हे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।